अस्सलाम वालेकुम दोस्तों। के बेनाम बागी जो सिटू आहिनि तमामु बहितरीनु सिटू आहिनि। दोस्तनि जे नाम कंदसि। शाइर चवे थो त वतन जो क़दर तूं पखियुनि खां पुछी ॾिस। वतन जो क़दर तूं पखियुनि खां पुछी ॾिस, इंतज़ार जी अज़ियत अखियुनि खां पुछी ॾिस। ही बारिश जी मौसम मोहबत लाइ नाहे, ही बारिश जी मौसम मोहबत लाइ नाहे, ग़रीबनि जे टिमदड़ कखनि खां पुछी ॾिस। ख़ुशियुनि जो तालुक़ दौलत सां न आहे, ख़ुशियुनि जो तालुक़ दौलत सां न आहे, बैंकनि में पियल तूं लखनि खां पुछी ॾिस। तुंहिंजो ई आहियां मां तुंहिंजो ई रहंदसि, समूरी त तुंहिंजी सखियुनि खां पुछी ॾिस। वरी ॿिए कंहिं शाइर जूं सिटूं आहिनि। चए थो त परावनि खे पंहिंजो बणाई कोन सघिबो, परावनि खे पंहिंजो बणाई कोन सघिबो, वेल वक़्तु वापसि वराई कोन सघिबो। ही दुनिया ही दौलत नाहे कंहिं कम जी, वारी सां घर खे ठाही कोन सघिबो। सितारनि जी मोहबत चंड सां आहे पर, सितारनि जी मोहबत चंड सां आहे पर, सिज खे चंड सां मिलाई कोन सघिबो, सिज खे चंड सां मिलाई कोन सघिबो। दोस्तों ॿियो के शाइर जूं सिटूं आहिनि त ज़िंदगी जेका आहे सो ॾाढी मुश्किल आहे, ज़िंदगी अनमोल बि आहे, त हुनखे गुज़ारणु दुख सुख इंसान खे जेका जाम कुझु सेखारींदा आहिनि। त कंहिं शाइर जी सिटूं आहिनि, हू ज़िंदगी खे हीअं बयानु करे थो त ज़िंदगी अज़ाब आ गुज़ारिजे बि कीअं भला, ज़िंदगी अज़ाब आ गुज़ारिजे बि कीअं भला, राति देर सां लंघियसि शहर जी गली मंझां, राति देर सां लंघियसि शहर जी गली मंझां, त कंहिं खणी नज़र ॾिठो त कंहिं हणी पथर पुछियो, त राति जे पहर में छो असांजे शहर में राह ते पियो रुली, छो नथो तूं घर जली। सवाल कंहिं इहो पुछियमि त पोइ पक थी वियमि त ज़िंदगी अज़ाब आ गुज़ारिजे बि कीअं भला, ज़िंदगी अज़ाब आ गुज़ारिजे बि कीअं भला। दोस्तों शेख हयात जो नज़म आहे, तव्हां दोस्तनि जे नाम कंदसि। त शेख हयात जो बहितरीनु नज़म आहे। कुझु बि नथो अॼु भासे मन खे, कुझु बि नथो अॼु भासे मन खे, सांत समुंदर जेॾी आहे जंहिंमें आऊं समायल आहियां। आसमान जे नीरे कुन में, आसमान जे नीरे कुन में, नीरोटी जे नेणनि वांगर घूरियां थो घबरायल आहियां। केॾी सांत विछायल आहे, केॾी सांत विछायल आहे, झिरमिर झिरमिर तारनि पुठितां, जिन जी हद हिसाब न आहे। कंहिं पैनू जे पांध जियां ॼण, कंहिं पैनू जे पांध जियां ॼण, ही सारो कुझु पालो आहे, छा ही सभु कुझु ख्वाब न आहे, छा ही सभु कुझु ख्वाब न आहे। तूं पुछी तो पिरीं मां हलियो छो वयसि, तूं पुछी तो पिरीं मां हलियो छो वयसि, जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो, राति रिमझिम हुई, राति रिमझिम हुई, तुंहिंजे साहुनि जे जीणनि सुरनि में सुतल, मुंहिंजे बिस्तर ते मुनकिर का मौसम हुई, तुंहिंजे कजलियुनि अखियुनि जे किनारनि मथां मुंहिंजे चपड़नि जी ॿेड़ी लॻे ई लॻे। हा इन्ही खां अॻे मां हलियो छो वयसि, मां हलियो छो वयसि। तूं पुछ त शफ़ीक जान थेबे जूं सिटूं आहिनि। त थदा रेट थर जा, थदा रेट थर जा भुलिया कोन हूंदई, थदा रेट थर जा भुलिया कोन हूंदई, करे यादि ॻोढ़ा झलिया कोन हूंदई। ज़मानो घणो यार रुलियो तूं बि हूंदे, असां जहिड़ा माण्हू मिलिया कोन हूंदई। जॾहिं कंहिं बि माण्हू पुछा हाल हूंदई, जॾहिं कंहिं बि माण्हू पुछा हाल हूंदई, वात बंदि चप खुलिया कोन हूंदई। इहा जान थेबे के अञा पक आहे, अञा आस रातो पलिया कोन हूंदई, अञा आस रातो पलिया कोन हूंदई। वॾियूं महिरबानियूं दोस्तों। मां पाण तव्हांजो खिमचंद सिंधी। दोस्तों ही मुंहिंजो चैनल ठाहिण जो मक़सदु आहे तव्हां दोस्तनि ताईं जेका आहे सिंध जे सुठनि सुठनि शाइरनि जूं शाइरियूं पहुचायां, ऐं दोस्त बि जेका आहे सपोर्ट कनि, शेयर कनि, लाइक कनि। जेकॾहिं तव्हांखे शाइरी पसंदि अचनि त पंहिंजे दोस्तनि सां शेयर कयो। वीडियो ॾिसण जे लाइ वॾियूं महिरबानियूं। मोहबतूं, वॾा वड़, थोरा कुर्ब।